म्यूजिक यदुवंशी। औरंगाबाद खूटा हना में घटल घटना हसपुरा खूटा हना में घटल घटना तीन गो मासूम के ले कई जाना हो अपने ही चाचा लकई जाना हो। सुन के खबरिया बरसई हमारो नया नहवा महना चाचा लकई तीनों के जाना सुन के खबरिया बरसई हमार नया नहवा महना चाचा लकई बचवन के जाना कवन है गलतिया कवन है गलतिया तीनों रे बचवन के अपने ही चाचा लकई जाना हो तीनों मासूम के लकई जाना हो। महना चाचा बनी गेलै का सहाई भतीजी रे भतीजावन के देलकै मुआई महना चाचा बनी गेलै का साई रे बचवन के देलकै मुआई सुन के खबरिया अपने ही चाचा लकई जाना हो।